कड़ा चर्च फेलोशिप यूट्यूब चैनल पक्षर आपण मानक स्वागत जनाए। आज समय मु आपण मानक छोट गोटे वाक्य अध्ययन करी गोटे विषय आलोचना करने चाहे जहाँकि आमर धर्मशास्त्र पवित्र बाइबल रु आमने अध्ययन करवा हितोपदेश पुस्तक 28 पर्व 19 पद। एठारे ए प्रकार लिखा जाए, आपना भूमि जे चषे से यथेष्ट आहार पाइब, पुणी जे असार लोकंकर अनुगामी हुए ताहार यथेष्ट दरिद्रता हेब। प्रिय बापा माँ भाई भौणी माने ए स्थान रे स्पष्ट रूपे जो विषय लेखा अच्छी आम बुझी पारुथिबा जे आपना भूमि जे चषे यह आमको कार्य करिबा पाई मध्य उत्साह प्रदान करे। आमने जेपरी निज भूमि रे आमने कार्य करू, कार्य करिया पाई आमको बाइबल शिक्षा दिए कौन सी भावरे आमने आलस्य जीवन अतिबाहित करिबा एहा ईश्वर चाहती नहीं। एवं लिखा जाए आपना भूमि जे चषे, आमानकर भूमि एमिति न रहो, आमानकर भूमि रे फलप्रद हो, आमानकर भूमि फल उत्पन्न हो, यह परमेश्वर कहवा पाई चाहती। प्रिय माने आउ लिखा जाए से यथेष्ट आहार पाइब जे अपना भूमि चषे परिश्रम करे आउ से परिश्रमर फल को से यथेष्ट भाव रे पाइब। आज अनेक निज जमी निज क्षेत्र निज कर्म क्षेत्र रे आउ से माने विश्वस्त नहांती, से माने अन्य विषय रे कहंती, से माने अन्य कहार क्षेत्र रे कार्य करिया पाई पसंद करंती, से माने अन्य कहा सहित समय बिताइबा पाई चाहंती, किंतु निजर जमी निजर स्थान निजर कर्म क्षेत्र सेमिति पड़ी थाए। मु कहबा पाई चाहे जदि आपण निज जमी रे आपण को दिया जाइथिबा क्षेत्र आपण को दिया जाइथिबा दायित्व जदि आपण करूचंती तुलाउचंती परिश्रम करूचंती विश्वस्त भावरे आपण परिश्रम करूचंती ताहेले आपण यथेष्ट भावरे कोन आहार पाइबे, आहार पाइबे आपण यथेष्ट भावरे, यह बाइबल कहे। एवं द्वितीय अंश रे लिखा जाए जे असार लोकंकर अनुगामी हुअंती। आज निजर कार्य छाड़ी निजर क्षेत्र छाड़ी अनेक भाई भौणी माने अन्य स्थान को जाई थांती, से माने पर चिंतार रही थांती, से माने अन्य सहित समय क्षेपण करि थांती, से माने कि प्रकार भावरे आहार पाइबे। आजिकाली युवा भाई भौणी माने आउ कहार अनुगामी होउचंती, आपणकर पुओ झियो कहार अनुगामी होउचंती, आपण जो स्कूल रे तांको दाखल करचंती सही स्थान रे से जाउचंती कि आपण जो कॉलेज रे से मान को अध्ययन करूचंती से मान कोन कॉलेज को ठीक समय रे जाउचंती कि प्रत्येक दिन जाउचंती कि अध्ययन क्षेत्र रे से माने विश्वस्त अछंती कि एहा माने देखिबा आवश्यक रही। प्रिय बापा माँ भाई भौणी माने बाइबल कहे जे निज जमी रे चाष करे से यथेष्ट आहार पाइब, किंतु जे अनुगामी हुए अन्य लोक मानकर से जे कि अन्य पछरे जाए निजर गृह कार्य थाई अनेक बापा माँ भाई भौणी माने अन्य मानक सहित अन्य घरे रही थांती, जहा फल रे आमर निजर क्षति होई थाए। तेणु गोटे स्थान आमान को दिया जाइछे, गोटे परिसीमा भितर आमान को रहिबा पाई हेबो। पारिवारिक जो सीमा रही अछि, जो अनुशासनर लिमिट स्थान रही अछि, अध्ययन क्षेत्र रे जो स्थान को आपण को नियोजित करा जाइछे
ଆପଣ ସେହି ସ୍ଥାନରେ ରୁହନ୍ତୁ, ପରିଶ୍ରମ କରନ୍ତୁ, ତେବେ ନିଶ୍ଚୟ ଆପଣ ଫଳପ୍ରଦ ହେବେ। ଏକ ସଫଳ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ଭାବରେ ଆପଣ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇପାରିବେ। ଆପଣ ଜଣେ ସଫଳ ଚାଷୀ ମଧ୍ୟ ହୋଇପାରିବେ। ଆପଣ ଯଦି ସଠିକ ସମୟରେ ସବୁ କାର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି, ଆପଣଙ୍କର ସ୍ଥାନରେ, ଆପଣଙ୍କ ଜମିରେ ଆପଣ ପରିଶ୍ରମ କରୁଛନ୍ତି। ପ୍ରିୟ ବାପା ମା ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ଆଜି ଅନେକ ପ୍ରକାର ପଥଭ୍ରଷ୍ଟ ହେଉଛନ୍ତି। ଅନେକ ପରିବାର ବିଫଳତାର ସାମ୍ନା କରୁଛନ୍ତି ଯେ ସେମାନେ ଅନ୍ୟ ପାଇଁ ସମୟ ଦେଉଛନ୍ତି, ନିଜ ପିଲାମାନଙ୍କ ସହିତ ସମୟ ଦେଉନାହାନ୍ତି। ଅନ୍ୟ ଆପଣଙ୍କର ବନ୍ଧୁମାନଙ୍କ ସହିତ ଆପଣ ସମୟ ଦେବେ, ନିଜର ପରିବାରକୁ ସମୟ ଦେବେ ନାହିଁ। କାହାର କ୍ଷତି ହେବ? ନିଜର ପରିବାର କ୍ଷତି ହେବ। ତେଣୁ ମୋତେ ଆପଣମାନଙ୍କୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ବାଇବଲ ଆମମାନଙ୍କୁ ଶିକ୍ଷା ଦିଏ ଯେ ଯଥେଷ୍ଟ ଆହାର ପାଇବା ଆମମାନଙ୍କର ସମସ୍ତଙ୍କର ଆଶା ରହିଛି, କିନ୍ତୁ ଯଥେଷ୍ଟ ଆହାର ପ୍ରତ୍ୟେକ ଆବଶ୍ୟକତା ମାନେ ସେତେବେଳେ ପାଇବା ଯେତେବେଳେ ଆମେ ନିଜ ସ୍ଥାନରେ ନିଜ କର୍ତ୍ତବ୍ୟ, ନିଜର କର୍ମ, ନିଜର ଦାୟିତ୍ୱକୁ ଯଦି ସଠିକ ଭାବରେ ଆମେ ତୁଲାଇବା। ତେଣୁ ମୋର ପ୍ରିୟ ବାପା ମା ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ଆଜି ଆମ ସମାଜରେ ଦରିଦ୍ରତା କାହିଁକି ଆସୁଅଛି? ନା ମାନେ ଆଳସ୍ୟ ଜୀବନ କାଟୁଅଛୁ, ଆମେ ପରିଶ୍ରମ କରୁନାହୁଁ। ମୋର ପ୍ରିୟମାନେ, ଏଥିପାଇଁ ଆମମାନଙ୍କୁ ପରିଶ୍ରମ କରିବା ପାଇଁ ହବ। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ, ଦୟା କରନ୍ତୁ। ଆମେ ଯେପରି ଏଇ ଦିନ ଗୁଡ଼ିକରେ ଆଉ ସମୟ ନଷ୍ଟ ନ କରି ନିଜ ପରିବାର ପାଇଁ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ଆବଶ୍ୟକ, ପରିଶ୍ରମ କରିବା ଆବଶ୍ୟକ। ଆମମାନଙ୍କୁ ଯେଉଁ ଦାୟିତ୍ୱ ଦିଆଯାଇଛି ତାହାକୁ ତୁଲାଇବା ଆବଶ୍ୟକ। ପ୍ରଭୁ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଆମେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। ପ୍ରେମମୟ, କରୁଣାମୟ, ହେ ଆମମାନଙ୍କର ପବିତ୍ର ପିତା, ତୁମେ ସତ୍ୟ ପରମେଶ୍ୱର ଅଟ। ତୁମେ ଆମମାନଙ୍କୁ ପ୍ରେମ କରୁଥିବାରୁ ଆମେ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଅଛୁ। ଆମମାନଙ୍କର ଜଣାତରେ ଅଜଣାତରେ କରିଥିବା ଅପରାଧ ସକାଶୁ ପ୍ରଭୁ ତୁମେ ଆମମାନଙ୍କୁ ଦଣ୍ଡ ଦେଇନାହଁ, ତୁମେ ଆମମାନଙ୍କୁ କ୍ଷମା କରିଅଛ। ଏଥିପାଇଁ ଆମେ ଧନ୍ୟବାଦ କରୁଛୁ। ପ୍ରଭୁ, ବାସ୍ତବ ବିଷୟ ଆଜି ନିଜ ପରିବାର ପାଇଁ ନିଜ ଦାୟିତ୍ୱ ନ ତୁଲାଇ ନିଜର କର୍ତ୍ତବ୍ୟକୁ ଅବହେଳା କରି ଆଜି ଆମମାନେ ଅନେକ ବିଷୟ ହରାଉଅଛୁ, ଅନେକ ବିଷୟ ଆମମାନେ ପାଇପାରୁନାହୁଁ। କିନ୍ତୁ ଏହି ବାକ୍ୟ ଆମେ ଶୁଣିଲା ଉତ୍ତାରେ ପ୍ରଭୁ ଆମେ ନିଜ ପାଇଁ ନିଜକୁ ଦିଆଯାଇଥିବା ସେହି ଦାୟିତ୍ୱକୁ ଆମେ ବିଶ୍ୱସ୍ତ ଭାବରେ ଯେପରି ତୁଲାଇବୁ, ଏଥିପାଇଁ ତୁମେ ଦୟା କର। ଆଗାମୀ ଦିନମାନଙ୍କରେ ପ୍ରଭୁ ନିଜର କର୍ତ୍ତବ୍ୟ କରିବା ପାଇଁ ବିଶ୍ୱସ୍ତ ଭାବରେ ପ୍ରଭୁ ନିଜର ଦାୟିତ୍ୱ ତୁଲାଇବା ପାଇଁ ତୁମେ ଅନୁଗ୍ରହ କର। ଦେଖୁଥିବା ସମସ୍ତ ଭାଇ ଭଉଣୀମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ପ୍ରଭୁ ତୁମେ ଅନୁଗ୍ରହ କର। ସମସ୍ତ ବିଷୟ ତୁମଠାରେ ସମର୍ପଣ କରି ପ୍ରାର୍ଥନା ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ ମାଗୁଅଛୁ, ଆମେନ୍।